तो ई ले पैसा आज नेहुरा के पेली भैसा तो का हलवा करे जा लोग। तो आज हम भाई लोग आज हम महान भोजपुरी सिंगर के आज पेले वाला बानी और कनिए क्या रोस्ट करे वाला बानी आज। और ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर ना लाड़ पर लेवे के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग आज महान सिंगर के पेले वाला बानी। तो भाई लोग आज होली में मतलब भोजपुरी सिंगर के पेले वाला बानी, होली लंग चा गेल बा। तो भाई लोग बिना कोनो लड़वाला हसन के वीडियो स्टार्ट करल जाओ आ चलो भोजपुरी सिंगर के पेलल जाओ। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा कि आँख मारे देवर साला आँख मारे। तो ये भौजी देखिए देवर साला आँख मारते मारते तोहर गाड़वा ना मार देवे एक दिन, ठीक बा। हाँ यार देवर ह तोर गाड़ो भी तो मार सकेला। वो सरवा मतलब कहिया ले आँख मारी ओकरो सरवा के मन पगलाई तो तोहर गाड़ में मार ली। तो तनी बचाइए के ना तो देवर ह आँख मारत मारत कब तोहर गाड़ मार ली तोरा के पतो ना चली तोहर बहन चो। तो भौजी आई कौन बात बा यार, आँख मारे सब केहू मतलब होली में आँखें मारेला, गाड़ो भी तो केहू मार सकेला होली में यार। ना यार सरवा कितना दुख के बात बा। अच्छा तो धनंजय भैया के कहे के मतलब बा रहेलू के करा तू धुन में आ रंग लगाए बैलून में। तो ये धनंजय भैया मतलब बैलून वाला मतलब लगावल बहुत पुराना हो गया बा। एगो काम कर भौजी के गाड़ में रंग लगा दो, देख के बहुत मजा आई हो। ना यार हमनी के चुतिया बानी का मतलब तू भौजी के बैलून में रंग लगेबा हमनी का देखे तनको मजा ना आई। धनंजय भैया भौजी के गाड़ में रंग लगा दो, बहुत मजा आई और सुन के भी मजा आई आ तोरो लगावे में मजा आई। हमनी के बढ़ाई बानी चुतिया, हमनी के तो देखो में मजा आई। मतलब बैलून में लगाला से का फायदा बा हो, भौजी के गाड़ में लगेबा तो मजा आई। हमनी के बानी सा चुतिया देखे खातिर, हमनी पब्लिक चुतिए नु बानी सा मतलब बात करता रंग लगावे के बैलून में आ लगेबा भौजी के गाड़ में, पब्लिक बा चुतिया। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा कि रंगी रंगी ढोड़ी के देवर सतरंगी कैले बा। तो ये भौजी तनी बचाइए के होली बा, देखिए मतलब ढोरी रंगत रंगत सतरंगी करत करत तोहर गाड़ एक दिन ना रंग देवे, ठीक बा। तनी बचाइए के तोहर बहन चो। तो भौजी आई कौन बात भेल यार, मतलब होली में मतलब सब केहू ढोड़िए रंगता का, केहू गाड़ भी रंग सकेला यार, अगिला भी सामान रंग सकेला। तो तनी तोरा से कही तनी भौजी तनी बचाइए के ना तो देखिए चंदन भैया अरे सरवा माछी कितना परेशान करता है कर बहन चो। मतलब गर्मी बा एक बहन चो तो माछी भी परेशान करता। तो कहाँ रही है भाई लोग। तो हाँ भौजी तनी ध्यान दिह, ठीक बा चंदन भैया पर, ना तो तोहर ढोड़ी रंगत रंगत तोहर गाड़ भी एक दिन रंग दियन तोहर बहन चो आ तोरा के पता भी ना चली। तो तनी बचाइए के होली बा। होली के शुभ अवसर पर भाई लोग एगो बात कहल चाहतानी, खास करके भौजी लोग के मतलब कहल चाहतानी कि होली में तनी बचाइए के रह लो, ना तो देवर जौन बा लोग रंग लगावत तो उनकी एक दिन गाड़ भी ना मार देवे, ठीक बा। तो तनी अपन गाड़ के बचा के रखिए तोहर बहन चो लोग, ना तो होली बा यार पियला के बाद यार गाड़े में केहू मतलब रंग लगा देवेला। तो तनी बचा लिए लोग भौजी। काम देंगे तो जाइएगा। क्यों नहीं जाएंगे, जाएंगे। कोनो दिक्कत? बस थोड़ा सा इस चीज से डर लगता है कि सुने वो लोग ठोका ठोकी करते हैं। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा कि सुनते हैं कि वो लोग बहुत ठोका ठोकी करते हैं। तो ये भौजी ओकरा के ठोका ठोकी ना कहल जाला हो, ओकरा के कर बहन चो पेला पेली कहल जाला, पेली पेला। तो ये भौजी तू अपन गाड़ बचा के रखिए, ना तो पवन सिंह भैया खटिया पर खटर खटर कह के पेललन, ठीक बा। आ खेसारी भैया मचान पर मचर मचर कह के पेललन। तो तोहर बहन चो काम करे जाता रू भोजपुरी में, तो अपन गाड़ तनी बचा के रखिए। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा पवन सिंह लेवे ले पोल्हा के। तो ये भौजी इहो तू तोहर बहन चो हमरा के बता दो कि पवन सिंह का लेवलन पोल्हा के, तोहर गाड़वा तो ना लेवलन भौजी, ना एक बहन चो हमरा शौक होता हो।
और खेसारी खटा के। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा कि खेसारी भैया लेवलन खटा के। तो ये भौजी इहो बता दे तोहर बहन चो कथी पर खटा के लेवलन, कहीं खटिया पर खटा के नानू पेलन तोरा के तोहर बहन चो। और भाई लोग कलू भैया कलक ह, तो कलू भैया तो निहुरा के पेलन, तो तनी बचाइए के जाता रू काम करे तो। सारा करता है गंदा गंदा। कैसे कैसे करता है लोग? 1 मिनट भाई लोग तनी गौर से देखो लोग बुलेट भैया के ई सरवा कौन ड्रेस पहनले बाड़न हो, मतलब देख के सरवा आदमी के गांड फाट जाता यार। मतलब ई ड्रेस कहिया से बने लागल हो, मतलब उनकर जामुआ देखता रह लोग, आए हाय मन करता है कर बहन चो मुँह पर माल चुआ दी उनकरा। मतलब इहो कोनो ड्रेस है यार, जामा पहनले बड़न हमार लाड़ जैसे। बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं, और अच्छा लागल हो तो लाइक सब्सक्राइब कर दिया। और आज के वीडियो यहीं समाप्त करता नहीं, और जात कहता चैनल लोग सब्सक्राइब कर लिया। तब तक के लिए बाय। और भाई लोग कल बता दी कल होली बा, ठीक बा। कल मतलब माल तो धोखा दे देले बा, पी के कहीं नाली में मर जाए के बा। तो भाई लोग कल होली बा, तो तोनी से कम कि कम पिया लोग और माल के ज़्यादा पे लिया लोग। तो भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं, और अच्छा लागल हो तो लाइक सब्सक्राइब करिए, और जात कहता चैनल लोग सब्सक्राइब कर लिया। तब तक के लिए बाय।